अखिल नेपाल भिक्षु महासंघपाखें सञ्चालन जुयाच्वंगु नेपाल बौद्ध परियत्ति शिक्षाय् 61क्वःगु दीक्षान्त समारोह जूगु दु। येँया मिन्वा वनय् दुगु विश्व शान्ति विहारय् जूगु ज्याझ्वलय् अखिल नेपाल भिक्षु महासंघया अध्यक्ष लिसें परियत्ति शिक्षा शिक्षाध्यक्ष भिक्षु धम्मशोभन महास्थविरं परियत्ति शिक्षा सद्धम्म कोविद उपाधि बोर्ड प्रथम जुयादीम्ह कृष्ण प्रसाद मानन्धरयात लःल्हाना बिज्याःगु खः। ज्याझ्वलय् परियत्ति सद्धम्म पालक उपाधि बोर्ड प्रथम जुयादीम्ह रिता देवी मानन्धर लिसें छगू तगिंनिसें 10गू तगिं तक बोर्डय् वयेत ताःलाःपिं ब्वमितय्त पदक नं लःल्हाःगु खः। अथे यलया श्री शाक्य सिंह परियत्ति लिसें प्रौढ शिक्षालया यशोदा गुरुमांयात सम्मान याःगु खः। ज्याझ्वलय् शिक्षाध्यक्ष भिक्षु धम्मशोभन महास्थविर, अखिल नेपाल भिक्षु महासंघया महासचिव भिक्षु धर्मगुप्त महास्थविर, नेपाल बौद्ध परियत्ति शिक्षाया केन्द्रीय परीक्षा नियन्त्रक भिक्षु बोधिज्ञान महास्थविर, बागमती प्रदेशया संस्कृति पर्यटन लिसें सहकारी मन्त्री शैलेन्द्र बज्राचार्य, बागमती प्रदेशया मन्त्री रमा आले मगर, नेपालया लागि थाइल्याण्डया राजदूत लगायतं नवानादीगु खः।